Hello and welcome to EFE News. We bring to you the latest happenings at the Film Fest. But first, let's have a look at the days. Goa produces films but no enough places to screen them. Laments Lakshmikant Shetgaonkar pleads for more theatre houses in cities. EFE 2013 is almost flawless. No mistakes this year, claims ESG General Manager. Sixth Nashik International Film Festival to begin at Nashik in February. Now the top happenings at EFE on Wednesday. Riding on the success of Paltarcha Manish, Lakshmikant Shetgaonkar was back this festival with his film Baga Beach. Lakshmikant expressed that there are no theatres in Goa to showcase Kokni movies. There is an urgent need to develop infrastructure in order to have a film culture. Our full reporter Sachin Sullikar and video journalist Chetan Gawas report. Pradeep? फिल्मा बाबतीत म्हाका अशें दिसता की एका फिल्माक एवॉर्ड मेळ्ळे किंवा 4 देशांनी ते फिल्म पावले एक लेवलाचेर बरें दिसता. म्हणजे एज अ फिल्म मेकर म्हाका कितें जाय तर अशें म्हाका दिसता की जें हांव सांगूंक सोदतां तें लोकां पर्यंत पावचें. म्हणजे लोकांनी हें फिल्म पळोवचें. म्हणजे आमी कोंकणी समाजान जें फिल्म तयार केलां तें कोंकणी लोकां पर्यंत वयचें, गोंयभर लोकांनी तें पळोवचें आनी तातूंतल्यान कितें तरी घेवचें आनी ताचेर डिबेट तयार करचें. तरच त्या फिल्माचो म्हणजे सक्सेस जालो अशें म्हाका दिसता. कित्याक फिल्म मेकींग इज अ मिडियम ऑफ कम्युनिकेशन. हांव कितें तरी सांगूंक सोदतां म्हणून हांव हें फिल्म करतां. दुसऱ्या म्हणजे खातीर हांव फिल्म करिना. सो ही गजाल खूब म्हत्वाची आसा, लोकांनी पळोवचें. दिवप्पा बेलेरी. तेरा नाम नहीं है इधर. फिर से एक बार देखो. चलो यहाँ से. तुम्हारा मच्छी बेचता है, तुम्हारा पाव बेचता है, वो सारा काम करता है जो गोइंकर करता है. फिर हम बाहर का कैसे हुआ मैम? आणि म्हाका दिसता की आमचे कडेन खंय तरी इन्फ्रास्ट्रक्चर आसपाक जाय, थिएटरां आसपाक जाय. जशी आतां आसाम म्हणटू किंवा कॅलकटा म्हणटू ते लोक फिल्मां करतात आनी तांकां थिएटरांय आसा फिल्मां दाखोवपाक. आमचे प्रॉब्लेम कितें जाला, आमी फिल्मां करतात आनी आमकां थिएटर ना. पणजी थिएटर आसा, मडगांव एक आसा, म्हापशा थिएटर ना, फोंड्या सारकें थिएटर ना. सो जेन्ना थिएटर नासता तेन्ना फिल्मां खंय लोकांनी पळोवची आनी आमी खंय ती दाखोवची. आनी जर थिएटरां ना जाल्यार आमी कित्याक करची फिल्मां? कित्याक फेस्टिवलाक वचपा खातीर आनी एवॉर्ड मेळपा खातीर लोक करता आसतले, पण एटलिस्ट हांव तर करिना. म्हाजें मेन इंटेंशन फिल्माचें हें आसा की म्हाका गोंया बद्दल कितें सांगपाचें आसा. गोंयची इश्यूज म्हाज्या मनान आसात आनी ते हांव एक्सप्रेस करूंक सोदतां. सो लोकांनी जर पळयलें जाल्यार म्हाका चड बरें दिसतलें. Organizing an international film festival is a big task, but the Entertainment Society of Goa has been doing it quite well. Prudence spoke to the General Manager Shripad Naik on various aspects of the festival. His role from managing the government funds to managing ESG. A report by a film reporter Rohit Wadkar and video journalist Omkar Falari. या 44th इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलाक म्हाज्या वांगडा आसा सेलिब्रिटी न्ही, बट ऑब्वियसली सेलिब्रिटी कोशन आसलेले जनरल मॅनेजर एट एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा श्रीपाद नाईक. सर, पयलीं म्हाका सांगा कशें दिसता आयचे फेस्टिवल? ऑलमोस्ट वी आर एंडिंग टू दिस फेस्ट. तुमचो एक्सपिरियन्स कसो आसा आयज मेरेन? It's not ending. It is beginning of new era. New era. We are preparing for the new festival. तुमचो एक्सपिरियन्स बेसीक कसो आसलो हांगासर? Experience means I cannot tell precisely one particular aspect, but I am trying to improve all the aspects in the festival as my intellectual tells me how to add flavor to each and every event. That is only my experience. But you can also tell me this year festival has been almost flawless, like it is going without any mistakes, it is continuing. From Director of Accounts, as you are General Manager of Entertainment Society for the last 4 years. Yes, sir.
कितें डिफिकल्ट जालें हांगासर अंडरस्टँड जावप? There is no much difference as such. Procedures are always procedures. Procedures have to be followed. But here you have to make it bit in a quicker fashion. You have got some seconds of time to make the decision and take the decision. Sometimes we can make mistake, but we have to correct it at later stage. But we have always seen that we have adhered to all the factors which are to be taken to take any decision by the codal procedures nature. फेस्टिवल लायक स्पिरीट ऑफ फ्रीडम जे एवरी टायम जाताले, there was children's festival जो ऑलमोस्ट जावपाचो आनी फॉर सम रिजन्स गॉट कॅन्सल्ड. हाच्या No, बद्दल it cancel झालं because of our some other activities, allied activities were there, and we were preparing for this IFFI festival. Some things we had to curtail. No specific reason for that. Now Vishnu Surya Wagh has made a press statement saying that Asian Film Festival हांगासर घडटले during January or maybe February. तुमचो कितें take? Because he says we are prepared to go ahead. Yeshi would be definitely doing it. If he says गट्टलेच ते. गट्टलेच. No problem. आणि एक सर लास्ट एक क्वेश्चन माझो वाचच्या पयलीं. There used to be a short film center corner हांगासर जातालो. तो काय लास्ट इयर बंद जालो because you wanted to have a separate festival all together. तो IFFI क्लब करपाचो नासलो. लास्ट इयर जो जालो ना, ह्या वर्सा तो काय कारणा खातीर जालो ना. Will it happen because तो प्लॅटफॉर्म असो आसलो की यंग भुरग्यां खातीर ताका खूब एक माची मेळटाली सगळ्यांक. It should happen. It is a great event. Well, the short film center talent which are there in the background, they are coming up in this short film center. We are trying to take that issue very, very rigorously. हे असले श्रीपाद नायक जनरल मॅनेजर एंटरटेनमेंट सोसायटी गोवा. एम्बिशियस प्लॅन आसा एट एंटरटेनमेंट सोसायटी गोवा. इफीन तांच्यांनी खुबशे बदल केल्या आणि हेच्या फुडें वेगवेगळे फेस्टिवल जे जातले, एशियन फिल्म फेस्टिवल जातलो आणि शॉर्ट फिल्म सेंटर जे आमी विचारले तांकां, तो फेस्टिवल बेगीनूच जातलो. कांय कारणा खातीर तो उरला. ह्याच आशेन की तो जातलो. कॅमेरामॅन ओंकार फळारी वांगडा रोहित वाडकार, प्रुडंट. It's time for a short break. Stay tuned. Welcome back. 6th Nashik International Film Festival will be held at the very birthplace of Dadasaheb Phalke from 13 to 16 February. Speaking to our film reporter Sachin Sulikar and video journalist Chetan Gamas, Nashik Festival Director Mukesh Kaneri said many regional filmmakers will participate in this heritage festival. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया सद्याक आमच्या गोंयांत चालू आसा आनी अशेंच आनी जायते फेस्टिवल्स आख्ख्या जगान घडटात. आमच्या वांगडा सद्याक आसा नाशिक फिल्म फेस्टिवल, हे थोडे दिसांनी जावपाचें आसा. ह्या फेस्टिवलाचे डिरेक्टर मुकेश कणेरीजी. हाय सर, हाव आर यू? नमस्ते गोवा. सर मला सांगा, नाशिक फिल्म फेस्टिवल केव्हा होणार आहे? यंदाचं दिस इज द 6th एडिशन ऑफ नाशिक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल. इट विल बी हेल्ड ऑन 13 to 16 February in Nashik. जसं तुम्हाला माहितीच आहे की दिस इज अ फेस्टिवल इज डेडिकेटेड टू दादासाहेब फाल्के, द फादर ऑफ इंडियन सिनेमा, आणि इट इज अ बर्थ प्लेस ऑफ दादासाहेब फाल्के. त्यामुळे ह्या फेस्टिवल एक हेरिटेज फेस्टिवल आम्ही बघतो. बरं सर, गोव्याचे भरपूर मूवीज ह्या फेस्टिवलला स्क्रीन झाले आहेत. कोणकोणती मूवीज अजूनपर्यंत स्क्रीन झाली, तुम्ही नावं सांगू शकता? मला प्रामुख्याने म्हणजे दरवर्षी मी गोव्याला येत असल्यामुळे हे खूप चांगलं रिलेशन डेव्हलप झालं गोव्यामध्ये. आमचे फ्रेंड पण इथे विष्णू वाघ आता फेस्टिवलमध्ये आहात, मनोज श्रीवास्तव वॉज अ गुड फ्रेंड, शंकर मोहन, एव्हरीबडी इज हेल्प इन दिस ऑल दिस इयर्स. आणि इन दिस गुड रिलेशन्स मग आम्ही तिकडे एक सेक्शन घेतलं होतं मागच्या वर्षीपासून की वी फोकस ऑन गोवा फिल्म्स. आणि त्याच्यामध्ये तुमची सुरिंग फिल्म जी आहे तिला बेस्ट फिल्मचं अवॉर्ड तिथे मिळालं. आणि मला आनंद असा वाटतो आहे की गोव्याचं एक पूर्ण डेलिगेशन आलं होतं मागच्या वर्षी आमच्या फेस्टिवलला, अँड दे रिअली एन्जॉयड फॉर 4 days. आय एम रिअली थँकफुल टू गोवन पीपल. ह्या वर्षी म्हणून मी एक्सपेक्ट करतो बऱ्याचशा फिल्म्स याव्या. आणि बरोबर जर गोव्यासारखं कल्चर तिथे नसलं पण एक हेरिटेज आहे, गोव्याकरांनी पण तिकडे यावं. आणि नाशिक इज अ वाईन कॅपिटल, तर मी ते तुम्हाला वाईनचं चांगले ट्रीट देऊ शकतो, वाईन टूर देऊ शकतो तिकडे मी. आणि ऑल वी कॅन हॅव अ गुड टाईम इन नाशिक अँड अ मेमोरेबल वन. This year's IFFI did not attract many superstars. Prudent caught up with the film buffs and asked them, does the success of film festival depend on the presence of stars or good movies? This is what they had to say. 44th इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलाक सद्याक आमी आसा आनी जायते फावटी आमी गजाली करतना लोक ऐकल्यात की फेस्टिवल जे आसता पळय ताजें स्टँडर्ड कित्याचेर ठरता. म्हणजे लोक म्हणटात कोण स्टार बीन येवंक ना मरे, कोण सेलिब्रिटी येवंक ना, कितें रे फेस्टिवल.
पूण फेस्टिवलाचो स्टँडर्ड सेलिब्रिटीज येता ताजेरूच आसा काय आनीक कितें हाचे फाटसून रिजन आसा हें आमी जाणान घेवया. आमचो क्वेश्चन ऑफ द डे आसा की खंयच्याय फेस्टिवलाचो स्टँडर्ड कित्याचेर ठरता. आमच्या वांगडा सद्याक एक डेलिगेट आसा, ताजें नांव पयलीं विचारया. तुजें नांव कितें? देवराज उपाध्याय. देवराज, म्हाका सांग, खंयचें फेस्टिवल जेन्ना जाता पळय ताजें स्टँडर्ड कित्याचेर ठरता, की सेलिब्रिटीज जितले येतात कितले सेलिब्रिटी येतात ताजेर, काय बरी फिल्मां आसता ताजेर बी? ऑब्वियसली फिल्म्सांचेर. रेस्ट ऑफ द थिंग्स लायक फॉलोज. प्रत्येक जाण येता किंवा येवपाक जाय, जें म्हाका दिसता तें फिल्म्स पळोवपाक, फिल्मांतल्यान कितें तरी शिकपाक. सो obviously films. Celebrities are like secondary if you consider it is a film festival finally. So celebrities are secondary for what I feel. मागीर आसपाक जाय so that तुमकां interaction जावपाक शकता, न्यू लोक मेळटा. So but first preference should go for films. फिल्म फेस्टिवल आहे अर्थात चांगल्या फिल्म्स बघायला मिळणं, फक्त येणं असं नाही, तर ते बघायला मिळणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे काही फेस्टिवलची मजा आपण घेतो. आता सेलिब्रिटीज येणं न येणं हा दुसरा मुद्दा आहे, पण समजा सेलिब्रिटीज येऊन ते फक्त जात असतील शो ऑफ करून, तर मला वाटतं त्याचा फेस्टिवलसाठी किती उपयोग होतो ही दुसरी गोष्ट आहे. पण समजा ते आले आणि काही देवाणघेवाण होऊ शकली तर त्याचा वेगळा उपयोग होऊ शकतो. For a film festival like this, the best films or good films is only countable. Not the number of celebrities they are coming or not coming. Film fans or film lovers or film students can learn something from the films which are making in entire world from all countries. फिल्म पे डिपेंड करता है, उसके साथ साथ ऑडियंस पे डिपेंड करता है, क्योंकि ऑडियंस की भी अपनी चॉइसेस होती हैं. हर फेस्टिवल में कुछ अच्छी फिल्म्स भी आती हैं और किसी फिल्म को हम ख़राब नहीं कर सकते, क्योंकि ये ऑडियंस डिसाइड करती है अपने टेस्ट के हिसाब से, क्योंकि किसी को अच्छी फिल्म पसंद होती है और किसी को कोई फिल्म अच्छी लगती है, किसी को ख़राब लगती है. ये तो अपना पर्सनल पॉइंट ऑफ व्यू हो गया. लेकिन बेसिकली सारे फेस्टिवल्स फिल्म्स कौन कौन सी हैं और ऑडियंस किस तरीके की, उसी पर डिपेंड करता है. सेलिब्रिटीज़ तो ओनली फॉर इनॉग्रेशन आते हैं जाते हैं इसीलिए होते हैं, लेकिन सारी फिल्म्स को चलाने वाली ऑडियन्स ही होती है. सेलिब्रिटी आले तरच दर्जा वाढेल. चांगल्या फिल्म नुसत्या तुम्ही कोणाला दाखवणार आहे, आणि त्याच्यामुळे त्या चांगल्या फिल्म आणलेल्या लोकांना काही उपयोग नाही त्याचा. सेलिब्रिटीज वाढले पाहिजे. प्रत्येक राज्यातून प्रत्येक देशातून जेवढे सेलिब्रिटी येतील तेवढं खूप काही चांगलं आहे. आणि तुम्ही खूप चांगले पिक्चर आणून ठेवले पण ते बघायला कोणी नाही, उपयोग काय त्याचा. म्हणून चांगले पिक्चरच पाहिजे असं नाही. पहिलं तर आधी चांगले सेलिब्रिटी आले पाहिजे. सेलिब्रिटी आल्यानंतरच खरं प्रगती आहे. चित्रपट जर चांगले असले ना तर कोणी येईल. त्यांनी सेलिब्रिटीज पाहायला पाहिजे. असं म्हणजे किंवा हा नट आला म्हणूनच पिक्चर चालणार आहे तसं नाही आहे. तुम्ही चित्रपट कशी आहे, त्याची कहाणी कशी आहे त्याच्यावर ना. आता टपाल साधा पिक्चर आहे तुम्ही म्हणाल, पण तो खूप चालून गेला, खूप काही सांगून गेला, म्हणून त्याच्याबरोबर ते सेलिब्रिटीज पाहिजे होते असं काही नाही.